के आप मोबाइल रख ले बनी उतना में बिजनेस शुरू कर सकत नहीं। मात्र 5500 रुपया में, मात्र 5500 छपरा में, सिवान में, बक्सर में, आरा में, बलिया में मात्र 32 रुपया में बन के तैयार। 32 रुपया में, 32 रुपया में बन के तैयार हो जाई और मार्केट में 100 से लेके 120 रुपया में खूब आराम से निकली। 28 रुपया में 72 रुपया मुनाफा जी 1000 से 1500 रुपया रोज रवा कमाई रोज कमा। और लिखित में हम दे सकते हैं। धनतेरस में का ऑफर बा किनला पर 5500 रुपया किनला? आपके एगो गिफ्ट भी मिली। पढ़ल लिखल के काम बाकी बिना पढ़ल लिखल का काम आप 8वीं पास बानी, 10वीं पास बानी, 12th पास बानी, कौनो पास बानी, आई बिजनेस करी और कबारत रही। इसमें खर्चा कितना लगल? मात्र एकरा में खर्चा लागल राउर 25 रुपया, 25 रुपया, मात्र 25 रुपया। आई मार्केट में 60 रुपया में बेचाता। हम आराम से अपन झाड़ू लगाई देखा सकत नहीं कितना एकदम फ्रेश तरीका से। मेन माटे मार्केटिंग, मार्केटिंग लोग ग्राहक के केंगे संतुष्ट कर पाए। ग्राहक के आप बता, मार्केटिंग में बहुत लोग ग्राहक दूगो चीज जानल चाहेला, एगो कि एकर प्राइस का तना बा आ दूसरा की मने मार्केट में